गणपति महादेव की, लक्ष्मी नारायण भगवान की, श्रीवृंदावन बांके बिहारी लाल। गुरा ने जगाया मोर। फिर सो गया, फिर सो गया, उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। सुता ने जगाया मोर, फिर सो गया, फिर सो गया, उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। नाम वाली लाली तेरे अंदर चढ़िए, सतगुरां दी पार पूरे हुए खड़िए, सतगुरां दी पार पूरे हुए खड़िए। सुता ने जगाया मोर, फिर सो गया, फिर सो गया, उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। अंदर वाला शीशा जदों साफ होएगा, साफ होएगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा। अंदर वाला शीशा जदों साफ होएगा, साफ होएगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा। गुरा ने जगाया, फिर सो गया, फिर सो गया, उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। दरवाजे तेरे खाली होणगे, खाली होणगे, 10वें दरबार आले सारे होणगे, 10वें दरवाजे सतगुरु प्यारे होणगे। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, खाली होणगे, 10वें दरवाजे अल्ले वाले होणगे, 10वें दरवाजे विच सतगुरु होणगे। गुरा ने जगाया, जगाया मूलक, फिर सो गया, फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की। श्री वृंदावन बांके बिहारी लाल। ओम, ओम नारायण। ओम नारायण। ओम, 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 ओम नारायण, नारायण, नारायण। ज्ञानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। बंसी विभूषित कराभ नीर दावा। पीताम्बरधरं विमलाधरोष्ठात्। पूर्णाङ्गो सुन्दरमुखाद्रविन्दनेत्रः कृष्णः परमतत्त्वमप्यहं न जाने। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री सरस्वती देवाय नमः। ॐ मुनि सुखदेवाय नमः। ॐ श्री कुलदेवाय नमः। ॐ श्री सतगुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपालेभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। जयकारा शेरावाली दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगी, हर हर महादेव शिव शंभो। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। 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 श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री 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 राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे हरि गोपाल राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। ओ सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे राधे। सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता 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 सीताराम बोलो। नमो नमो श्री राधे राधे। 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 राधे राधे श्याम मिला दे। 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 ओ नमो नमो श्री राधे राधे। नमो नमो श्री राधे राधे। ओ सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। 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 सीता सीताराम बोलो। श्याम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीताराम बोलो। नमो नमो श्री राधे राधे। नमो नमो श्री राधे राधे। राधे राधे श्याम मिला दे। राधे राधे श्याम मिला दे। नमो नमो श्री राधे राधे। नमो नमो श्री राधे राधे। गोपाला गोपाला मेरा मुरली मनोहर नंद लाला। मुरली मनोहर नंद लाला। गोपाला गोपाला मेरा मुरली मनोहर नंद लाला। मेरा मुरली मनोहर नंद लाला। मेरा मुरली मनोहर नंद लाला। बोलो शंकर भगवान की जय। ओम नारायण। जिनके श्रवण समुंदर समाना, तुम्हारी कथा सुने विधि नाना। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय वाल्मीकि ऋषि दूसरे ब्रह्मा दे अवतार। ब्रह्मा जी दे अवतार वाल्मीकि ऋषि। और वाल्मीकि ऋषि दे अवतार कलयुग च गोस्वामी तुलसीदास। तुलसीदास दा जिसलै जन्म होया ते ओह् रोए नहीं है। मुख विचों श्री राम, श्री राम, राम राम दा उच्चारण कर। बच्चा जम्मे ते रोंदा ऐ, पर तुलसीदास नहीं रोए। तुलसीदास राम राम। जमदे गै मूंहां विच 32 दंद। इक ते अनपढ़ मूर्ख होंदे, ओह् खरे होंदे, पर जेह्ड़े पढ़े लिखे दे मूर्ख होंदे, ओह् बड़े खतरनाक होंदे। मूर्खें आखेआ, "एह् कोई राक्षस जम्मेआ ऐ, एड्डा बड्डा संत पैदा होया।" ते मूर्ख आखा दे, "राक्षस पैदा होई गेआ इस ब्राह्मण दे घर, एह् कोई राक्षस जम्मेआ ऐ।" इसदा त्याग करी ओड़ना चाहिदा। ते जेह्ड़ा तुलसीदास दा पिता हा, ओह् बी मूर्खें दा हैड, आत्मा राम गोपी। ओह् ग्रां दा मुखिया हा। पद्म पुराण दे विच इक कथा औंदी, तीर्थराज प्रयाग संगम दे किनारे इक ब्राह्मण कथा करा दे। ब्राह्मण गी परमात्मा ने वेद पढ़ने, वेद पढ़ियै लोकें गी सनाने, एह् ब्राह्मण दा कम्म। ब्राह्मण, अग्नि, गौ, तिन्ने पूजनीय ने। और तिन्ने दा जन्म भगवान दे मुख चों होए, तां करियै पूजनीय। ब्राह्मण भी पूजनीय, गौ भी पूजनीय ते अग्नि भी पूजनीय। अग्नि सारे देवतें दा मुख ऐ। जिसलै अस अग्नि दे विच कोई भी देवी देवता दा नां लेइयै स्वाहा करने आं, ते अग्नि दे राहें उस देवता गी ओह् चीज प्राप्त होंदी, हविष्य प्राप्त होंदा, जेह्ड़ा अस स्वाहा करा दे। अग्नि सब देवतें दा मुख ऐ। पर अग्नि दी स्वाहा पचाने दे विच, समग्री पचाने च समर्थ नहीं। अग्नि गी फिर ब्रह्मा ने पत्नी दित्ती, जिसदा नां स्वाहा। स्वाहा अग्नि दी पत्नी है। स्वाहा अग्नि दी शक्ति है। शक्ति दे बगैर ते शिव भी शव है। शक्ति हर कुसै कन्नै, कृष्ण कन्नै शक्ति राधा, राम कन्नै शक्ति सीता, शिव कन्नै शक्ति गौरा। अग्नि देवता च जिसले ऋषि मुनि स्वाहा स्वाहा करा दे हे, आहुतियां देआ दे हे। अग्नि देवता गी ओह् आहुतियां पचा दियां हियां, अजीर्ण होई गेआ उ'नेंगी। जि'यां कोई नेईं चीज पचे ते अजीर्ण होई जंदा। तो अग्नि देवता ब्रह्मा कोल गे कि महाराज जी, मैं ते बड़ा दुखी, मी ते कुछ पचा दा गै नेईं। इ'नें लोकें आहुतियां मेरे च सुट्टनियां, मिगी पचदा गै कक्ख नेईं। फिर ब्रह्मा ने अग्नि देवता गी शक्ति दित्ती, स्वाहा। स्वाहा अग्नि दी पत्नी। फिर अग्नि गी समग्री पचना शुरू होई। इ'यां गै पितरें गी दित्ती ब्रह्मा ने शक्ति स्वधा। पितरें गी कोई चीज असें देनी होवे ते स्वधा आखियै देनी। जिन्ने धोड़ी स्वधा निं आखगे, उन्ने धोड़ी पितरें कोल थुआड़ी दित्ती दी चीज नेईं पुज्जनी। ते देवतें कोल इन्ने धोड़ी थुआड़ी चीज नेईं पुज्जनी, जिन्ने धोड़ी तुस स्वाहा नेईं पुज्जनी, क्योंकि शक्तियां न। वाल्मीकि ऋषि तमसा नदी दे किनारे बड़ा सुंदर आश्रम, हजारें दे स्हाबा शिष्य आश्रम दे विच रोज पूजा, आरती, शंख बज्जा दे, कंडोल बज्जा दे, मंत्रें दी आवाज आवा दी। आश्रम दी शोभा मंत्रें कन्नै। शंख बज्जन, कंडोल बज्जन, एह् चीजां जित्थै बजदियां न, शंख, कंडोल, आरती, उत्थै गंदियां चीजां उस घरा च निं आंदियां। जिनें घरें दे विच सवेरे उठदे गै कलह शुरू होई जंदी, लड़ाई शुरू होई जंदी, उ'नें घरें च भूतें प्रेतें दा वास होना शुरू होई जंदा। एह् चेता रक्खना, थोह्ड़ा जेहा परहेज करना। लड़ने दा बी कोई टैम होंदा। एह् निं कि तुस सुत्ते दे उट्ठो ते शुरू होई जाओ लड़ाई, उत्थै प्रेत आत्मा आना शुरू होई जंदी। केइयें दे सुभाऽ न, ओह् रात पता निं कि'यां कड्ढदे न। ओह् रात पता निं कि'यां कड्ढदे न, सुत्ते दे उट्ठियै गै कुड़ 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 करना शुरू करी ओड़दे। समझी लैना, उस घरा बिच प्रेत आना शुरू होई जंदा। उस घरा दा जो बी भोग लांदे, ओह् देवी देवता निं लांदे, प्रेत लांदे ते भूत लांदे। सुना दे ओ? सत्संग च आने दा इ'यै लाभ ऐ कि तुस गंदियें आदतें कोलू बचो। दुष्ट आत्मा जेह्ड़ियां भ्रमण करा दियां न हवा दे रूप विच, उं'दे शिकार निं तुस होई जाओ। जित्थै सवेरे गै कलह शुरू होई जंदी, उत्थै प्रेत आत्मा आना शुरू होई जंदी। ते जित्थै प्रेत आत्मा आना शुरू होई जाग, उस घरा दा सत्यानाश होई जंदा। लड़ाई निं मुकदी, कलह कलेश निं मुकदा। बेबरकती ते उत्थूं मुकदी गै नेईं। इ'यां जि'यां जिन्नी मर्जी कमाई करा दे, ओह् भूत निकली आवा। फिर नारद। वाल्मीकि ओह् ऋषि न जिनें राम दे आने कोलू पैह्लें पूरा रामायण दा ग्रंथ लिखी ओड़ेआ। पूरा ग्रंथ लिखियै ते फिर अपने चेलें गी पैह्लें गै पढ़ाई ओड़ेआ। तां करियै उस वाल्मीकि दे आश्रम विच जिसले भगवान गे, राम गे, ते वाल्मीकि गी पता हा कि एह् परमात्मा, एह् मनुक्ख नेईं, एह् परमात्मा दा अवतार। जिसले मनुक्ख दा अंतःकरण निर्मल होई जंदा, साफ, ओह् देवतें गी पहचानी लैंदा, संतें गी पहचानी लैंदा, भगवान गी बी पहचानी लैंदा। जिन्ना चिर बंदे दा अंदर मैला ऐ, ओह्दे कोल कोई बी पन्छानदा। हनुमान ने पैह्ली बारी, पैह्ली मुलाकात च भगवान गी पहचानी ओड़ेआ कि भगवान। निर्मल मन दा इन्ना फायदा ऐ। ते निर्मल मन कैह्दे कन्नै होंदा? नारायण। थोड़ी जेही खड़के दी घटाओ, खड़का दी बड़ी बात। ओम। तो जिसले राम भगवान गे, मी बाज घटाने आह्ला निं आखेआ तुगी, थोड़ी खड़क घटाने आह्ला आखेआ। बाज थोड़ी घटाने आह्ला आखेआ। जिसले भगवान श्री राम वाल्मीकि ऋषि दे आश्रम च गे, कन्नै माता जानकी, कन्नै लक्ष्मण। तो वाल्मीकि ऋषि गी प्रभु ने प्रणाम कीता। तो पुच्छेआ, महाराज जी, तुस त्रिकालदर्शी साधु महात्मा ओ, मिगी दस्सो कि मी 14 साल जंगलें च कट्टने न, बनें च कट्टने न, कोई ऐसी सुंदर जगह दस्सो जित्थै मेरे 16 साल बतीत होई जान, पानिया दी सुविधा होवे, खाने गी फल लब्भी जान, रोज सत्संग मिली जाए, रोज सत्संग। तो कोई ऐसी जगह दस्सो जित्थै मेरा टाइम पास होई जाए। अच्छा, तो उस्सा समें वाल्मीकि ऋषि ने आख्या कि हे प्रभु, हे नारायण, हे गोविंद, पैह्ले ते ओह् चीज दस्सो, ओह् जगह मिगी दस्सो कि जिस जगह तुस नेईं ऐ, तुस ते कणा कणा दे विच समाए दे ओ भगवान, तुस ते हर जगह बस्से दे ओ, इंच जगह थुआड़े कोल खाली नहीं ऐ। राम जी सोचन लगे कि इस महात्मा ने अज्ज गै भित्त खोली ओड़ना। मी ते अजे बड़ी लीला करनी ऐ, पर इन्नै अज्ज गै भित्त खोली ओड़ना। एह् पहचानी ऐ नहीं। तो वाल्मीकि ऋषि केह् आखा दे, राम गी जगह दस्सा दे रौह्ने वास्तै। पैह्ली जगह केह् दस्सी? कुत्थै रवो तुस? जिनके श्रवण समुद्र समाना, तुम्हारी कथा सुने राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बड़ी सुंदर जगह दस्सी वाल्मीकि ऋषि ने भगवान गी रौह्ने वास्तै। केह्ड़ी जगह, सुनो। वाल्मीकि आखा दे कि हे राम, उ'नें लोकें दे हिरदे विच तुस वास करो। माता सीता और लक्ष्मी समेत प्रभु, जिंदे कन्न श्रवण करने गी आन, जिंदे कन्न थुआड़ी कथा सुनी सुनी, सुनी सुनी थकदे ऐ, उसदे हिरदे विच, हे प्रभु, तुस वास करो। थुआड़ा बी मन अगर भगवान दी कथा सुनने विच अकदा निं ऐ, ते हिरदे च सीताराम आनी बैठे दे। आइडिया लाई लैना ते राम साढ़े अंदर है ना कि नेईं ऐ। वाल्मीकि दे शब्दें दे अनुसार आइडिया लाना। जेह्दा कन्न प्रभु दी कथा सुनी सुनी थकदे नेईं, उसदे हिरदे विच भगवान तुस डेरा लाओ। कोह्दे मन निं थकदे? राजा परीक्षित। आह, राजा परीक्षित 5 दिन कथा विच बैठे दा, ना पानी, ना आले दुआले दिक्खेआ, बस समाधि लाई। ते कथा दा कोई बोल कन्ने दे बाहर नहीं चली। जेड़ा कथा सुनदा ऐ, ओदा कल्याण होने च कोई संदेह नहीं, कोई शक नहीं महाराज, कोई शक नहीं। ये मेरा अनुभव है पक्का। जेड़ा कथा सुनदा, कथा सुनने आह्ले दा कल्याण निश्चित होना ऐ, जरूर होना ऐ। ऐसा होई गै नहीं सकदा कि नेईं होवे ओह्दा कल्याण। राजा परीक्षित कथा विच बैठे दा ऐ, गुरु ने चेक कीता, भला कथा सुना दा जां इ'यां बैठे दा अक्खां बंद करियै। गुरु ने आखेआ, "राजा, 5 दिन होई गे तुगी कथा च बैठे दे, कोई पानी पी लै।" आखदा, "गुरुदेव, जेड़ा अमृत तुस पलै दे ओ, एह् पानियै कोलू घट्ट ऐ। बस ऐसा अमृत मिगी पलैंदे रहो, एह् अमृत मेरे रग रग च बस्सी जाए, एह् अमृत मेरियें नाड़ियें दे विच बस्सी जाए, फिर मुक्ति होनी ऐ महाराज।" मुक्ति होंदी गै उस लेई ऐ जिसलै बंदे दी रग रग च भगवान दी कथा बस्से, फिर उसी लोड़ गै नहीं ऐ अक्खां बंद करियै बौह्ने। फिर जित्थे भी बौह्ग, ओह्दा अपने आप सिमरन होंदे रौह्ग। सच्च नहीं आखा, फिर बौह्ने दी लोड़ नहीं, फिर सिमरन अपने आप चलदे रौह्ना। जेह्ड़ा कथा सुनदा, ओह्दा सिमरन अपने आप चलदा। कन्ने राहें कथा अंदर जंदी बंदे दे, ते बंदे दा अंदर साफ होंदा। मैं गल्ल करा ना कि निर्मल मन कि'यां होंदा, साफ कि'यां होंदा। साफ मन उं'दे होंदे जेह्ड़े भगवान दी कथा सुनदे। जिसलै कथा थुआड़े कन्ने राहें अंदर जंदी जाग, जंदी जाग, जंदी जाग, जंदी जाग, थुआड़े च ते भगवान च फर्क गै नहीं रौह्ना, क्योंकि तुस है गै भगवान दे अंश ओ, ईश्वर अंश जीव अविनाशी। और जि'यां-जि'यां तुस कथा कोलू दूर होंदे जागे ओ, दूर होंदे जागे ओ, एह् मन तुसेंगी, एह् रावण कोलू घट्ट निं, रावण बनदे जागे, दुर्योधन बनदे जागे। कथा कोलू दूर होना ते दुर्योधन बनना इक बराबर ऐ। जे कदें दुर्योधन बी कथा सुनदा होंदा कृष्ण दी, ते क्या भगवान उसी गीता नहीं ही सनाई सकदा? पर ओह्दा जीवन रेहा लुभ लालच दे विच फसे दा। थ्होया फिर भी कक्ख नहीं। ओह् लुभ लालच च गै उम्र कड्ढी कि मैं सारी पृथ्वी उप्पर राज करना ऐ। राज नहीं थ्होया पर मरी। राज फिर उ'नेंगी थ्होया जिंदी कोई चाह नहीं। पांडव राज चांह्दे बी है नहीं ही, भगवान ने उ'नेंगी देई ओड़ेआ। ते दुर्योधन चांह्दा हा ते उसी थ्होया नहीं। क्या साढ़े चाह्ने कन्नै कोई चीज थ्होग तुसें? दस्सो। जे साढ़े चाह्ने कन्नै कोई चीज थ्होन लगी पवे ते फिर केह् लोड़ ऐ महाराज जी? साढ़ियां सोचां सोचां रेही जानियां। थ्होना उ'ऐ जेह्ड़ा राम सोचे। तुस निं इन्नियां सोचा करो। जेह्ड़े नेईं सोचदे उ'नेंगी बड़ा कुछ लब्भी जंदा। तुस सोचो राम कृष्ण दी कथा दे बारे। आई गेआ? ठीक। मैं सना दा हा, जय। राजा परीक्षित ने 7 दिन कथा सुनी, सत्तें दिनें च अपना कल्याण कीता। कथा सुनने आह्ले दा कल्याण होना गै होना। ओह् इत्थै रेही गै निं सकदा। ओह् स्वर्ग कोलू बी उप्पर चढ़ी जंदा कथा सुनने आह्ला। कथा, बाकी कम्म करगे ते ओह्दे च पैसे लग्गने न, कारसी मोकगे ओह् पैसे लग्गने, पुण्या मोकगे ओह् पैसे लग्गने, यज्ञ करगे ओह् पैसे लग्गने, तीर्थ करगे ओह् पैसे लग्गने, पर कथा सुनने दा केह् पैसा लग्गना? पर कथा सुनने आह्ला सब तों उप्पर जंदा। कारसियां मोकने आह्ला, पुण्या मोकने आह्ला ख'ल्ल रेही जंदा। ओह् सिर्फ स्वर्ग सिद्धा जंदा, उप्परा निं जंदा। ते स्वर्ग बी इक होटल ऐ, जि'यां कोई 5 स्टार होटल होवे, ते उस होटल च तुस किन्ने दिन रौह्गे ओ? जिन्ने दिन थुआढ़े कोल पैसे न। जिसलै थुआढ़े पैसे मुक्की जाने, होटल आह्ले तुसेंगी उस्सै दिन बाह्र कड्ढी ओड़दे। इ'यां स्वर्ग ऐ। स्वर्ग च बी तुसें इन्ने दिन रौह्ना जिन्ने दिन थुआढ़े पुन्न न। जिसलै पुन्न मुक्की जाने, अगले स्वर्ग च धक्का मारना ते फिर कड्ढी ओड़ना। पर जेह्ड़ा कथा सुनने आह्ला ऐ, ओह्दे पुन्न मुकदे गै नेईं। कथा सुनने आह्ले दे पुन्न खत्म गै नेईं होंदे। कथा सुनने आह्ला भगवान दे घर जंदा, जित्थूं कोई बापस नेईं अज्ज धोड़ी आया। बाकी हर जगह च आना जाना लग्गे दा रौह्ना। अगर बंदा पूरी लगन कन्नै कथा सुने ते महाराज जी, कथा बड़ी जल्दी बंदे गी पवित्र ते पाक साफ करी ओड़दी। पर कथा च मन ओह्दा लगदा जेह्दा मन साफ होई गेदा। मैला मन कथा च नेईं लगदा। मैला मन ना कथा च लगदा, मैला मन ना पूजा पाठ च लगदा। शुद्ध मन कथा च लगदा ऐ, और कथा सब तों अच्छी चीज ऐ। कथा च मन लाना सब तों बड्डा तप ऐ, सब तों बड्डा तप। एह्दे कोलों बड्डा कोई तप नेईं, कथा च मन लाना। कथा इक स्वाद ऐ, अमृत ऐ। जिनें लोकें दे मन निर्मल होई चुके दे न, ओह् कथा सुनने लेई 40 मील दूर बी उठी जंदे। कथा इक ऐसी सुआदली चीज। पर अस सोचने आं सानूं तुरंत फल मिले। मैं सना दा हा कि वाल्मीकि ऋषि आखा दे, राम, उ'नें लोकें दे तुसें जगह दिन्ना में रौह्ने वास्तै। कुत्थै कुत्थै राम रौंह्दे न। जिनके श्रवण समुंदर समाना, जिंदे कन्न समुंदर दी तरह विशाल, भगवान दी कथा सुनदे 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 थकदे नेईं। उ'नें लोकें दे हिरदे च राम सीता आई गेदे न, तां उं'दा मन निं थक्का दा होंदा कथा सुनने। ते जिंदे मन कथा च नेईं लग्गा दे, उं'दे मनै च कलयुग बेही गेआ। कलयुग ने बंदे दा विनाश करना। श्रद्धा बड़ी बड्डी चीज ऐ। श्रद्धा कन्नै कर्म करा करो, श्रद्धा ने पार लाना तुसें। श्रद्धा दे बगैर कक्ख नहीं करना। श्रद्धा मतलब चाह्। कोई कर्म करना चाह्, भगवान दा कर्म विच इन्ना चाह् होना चाहिदा, इन्ना चाह्, तुरंत फल लब्भी जंदा, तुरंत। फल दिंदे लेट नहीं होंदा बंदा। और जिस कर्म दा बंदे गी फल नहीं लब्भा दा, ओह्दे च थुआढ़ा चाह् नहीं, थुआढ़ी श्रद्धा नहीं, तां तुसेंगी फल नहीं मिला। खर्चा भी होई गेआ, समां भी भज्जी गेआ, फल फिर नहीं लब्भा। चाह्। दूसरा, वाल्मीकि ऋषि ने आख्या कि हे राम, उ'नें लोकें दे हिरदे च तुस वास करो जिंदे नेत्र तरसदे न वैष्णव साधु दर्शन करने गी, जिंदे अक्खां तरसदियां संतें दे दर्शन करने गी, उ'नें लोकें दे हिरदे च भी तुस वास करो। सचमुच गै कोई संत मिले, मजा नहीं आई जंदा? मजा आई जंदा महाराज जी। मैं ते इ'यां अपना भाव करियै आखा ना, थुआढ़े भाव दा नहीं पता कि तुसेंगी मजा औंदा नहीं औंदा, पर मैं इ'यां अपने मन गी पुच्छा दा, मैं जेह्ड़ी कथा सनाना अपने मन गी सना। मिगी मजा औना 2-3 घैंटे तां मैं मस्त होइयै करदा रौह्ना। जे मिगी मजा नहीं आवे ते मेरा भी मन नहीं लग्गे। पर मैं जिसलै इत्थै बौह्ना, फिर केईं लोक आखदे, "महाराज, 6 बजी गे न, 6:30 बजी गे न, 7 बजी गे न।" मैं आखेआ, "भाई, लैह्र ऐ मेरी।" जिसलै बंदा डुब्बी गै जाए कुसै चीज बिच, ते बाहर निकलना ओह्दे लेई बड़ा मुश्कल होई जंदा। पैह्ले डुब्बने पौंदा, डुब्बा करो कथा च, डुब्बी जाना। पानियै च डुब्बने कन्नै नुकसान ऐ, पर कथा च डुब्बने कन्नै फायदा ऐ। जि'यां जि'यां तुस कथा च डुबदे जागे ओ, चिंता, दुख, परेशानी, दलिद्दर सब नठदे जागे। कथा च बाहर नहीं आना, कथा च डुब्बना। कि जिंदे नेत्र तरसदे न संत दर्शनें गी, उंदे हिरदे च तुस वास करो। ते कोई संत मिले ते महाराज जी, मजा निं आई जाए, नंद निं आई जाए? अपने आप दलांग पटोना शुरू निं होई जाए? जि'यां में तुसें कल सना दा हा कि जित्थै कथा होनी, उत्थै ज्ञान बी I जाना ते बराग बी I जाना। सना दा हा ना कल? ते मूली चक कथा होआ दी, ज्ञान ते आई गेआ, जेह्ड़ा ज्ञान हून उप्पर चढ़े दा हा। में पुच्छेआ, "केह् ना?" आखा दा, "ज्ञान।" ज्ञान बुज्झी गेआ, हून बराग रेही गेई। दिक्खो, तो अड़ेआ, मी कल सना दा हा, मूर्तिमान ज्ञान आई गेआ थुआड़ी कथा च, होर तुसें केह् चाहिदा? ते जित्थै ज्ञान आई जाए, उत्थै भक्ति बी I जंदी, विराग बी I जंदा, भगवान बी I जंदा। में गल्ल स्वाद दी करा ना। स्वाद बड़े किस्में दे। आत्मा स्वाद लैंदी ऐ परमात्मा दे नां दा, मन स्वाद लैंदा ऐ विशे विकारें दा। और विशे विकारें च जि'यां जि'यां मन डुबदा जंदा ऐ, बंदे दा विनाश होंदा जंदा ऐ। और भगवान दी कथा च जि'यां जि'यां डुबदा जंदा ऐ, इ'यां बंदे दा कल्याण होंदा जंदा ऐ। तो इक समय सूरजवंश विच इक राजा त्रिशंकु होए। सूरजवंश कुत्थूं चलेआ? साढ़े सनातन दसदा कि ब्रह्मा जी दे पुत्तर होए मरीच ऋषि। मरीच ऋषि दे पुत्तर होए कच्छप ऋषि। कच्छप ऋषि दे पुत्तर होए सूरज भगवान। सूरज भगवान कोलू अग्गे सूरज वंश चलेआ। ते राम जी सूरज वंश च आए, हरिचंद्र राजा भी सूरज वंश च आया। सूरज वंश विच इक राजा त्रिशंकु होए। उस राजे ने बड़े जग कीते, बड़े दान कीते, बड़े पुन्न कीते। सारा जीवन अपना पुन्न कर्म च लाया। इक दिन मना च विचार आया, इन्ने पुन्न करी ओड़े में, चलो पुन्न करने आह्ला मरियै ते स्वर्गा गी जंदा, पर नेईं, मैं जींदे स्वर्ग जाना, शरीर गी लेइयै स्वर्ग जाना। जग करी करी, करी करी, करी करी थक्की गेआ, पर शरीर निं गेआ स्वर्ग। राजा त्रिशंकु इक दिन अपने गुरु महाराज कोल, वशिष्ठ कोल आया। जेह्ड़े सूरज वंश दे गुरु पुरोहत न, ओह् वशिष्ठ ऋषि। हालांकि वशिष्ठ पुरोहत बनना नहीं चाहता। पुरोहत कर्म कोई साढ़े शास्त्रें च निंदनीय ऐ। जिसलै ब्रह्मा ने गुरु वशिष्ठ गी आखेआ कि तू सूरज वंश दा पुरोहत बन, उन्नै आखेआ, "महाराज, मैं नहीं बनना।" उन्नै आखेआ कि जे ब्राह्मण नहीं पुरोहत बनग ते कु'न बनना? उसी बनाना पुरोहत। पुरोहत ते ब्राह्मण ने गै बनना। आखदा, "महाराज, मैं इस करियै नहीं बनना कि मनुक्ख जन्म मालक दा भजन करने वास्ते ऐ, मनुक्ख जन्म तप जप करने वास्ते मिले दा ऐ, मनुक्ख जन्म पुन्न कर्म करने वास्तै मिले दा ऐ। जिसलै में परोह्त बनियै ते फिर मिगी दान लैने पौना, चंगा दान, माड़ा दान। ते दान दा चस्का ऐसा होंदा, दान लैने दा स्वाद ऐसा होंदा, दान लैंदे, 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 लैंदे बंदा देना भुल्ली जंदा। ते जिसलै देना भुल्ली जंदा ते बंदे दा विनाश होना शुरू होई जंदा। महाराज जी, जिसलै में परोह्त बनेआ ते मिगी दान चुक्कने पौना, ते ऐसा निं लेई लेई में देना भुल्ली जां ते में अपने लक्ष्य गी भुल्ली जां, क्योंकि मेरा ते लक्ष्य ऐ भगवान दी प्राप्ति। गुरु किस लेई बनाना? किस लेई बनाना गुरु? गुरु बनाना उ'नें लोकें जि'नें परमात्मा पाना। जि'नें परमात्मा निं पाना, उ'नेंगी ते गुरु दी लोड़ गै निं, उ'नें कोई लोड़ निं। गुरु बनाया गै ईश्वर गी मिलने वास्तै जंदा। ते गुरु बी वाकया ईश्वर कन्नै मलांदा ऐ, कोई शक्क निं ऐ, कोई डाउट निं ऐ एह्दे च, इक रत्ती फर्क निं ऐ। गुरु सचमुच ईश्वर कन्नै मलांदा। ते ईश्वर कन्नै मिलने लेई गै गुरु बनाने पौंदे। जेह्ड़े इस भावना गी रक्खियै गुरु बना दे, चलो चलाकी कन्नै गुरु धारी लैने, आखदे ना गुरु बनाए दा होवे ते बंदा नरका गी निं जंदा, ओह् समझी लैओ कि नरक कोलू नेईं बचने, क्योंकि चलाक ना तुस, चलाक बंदा ते अग्गें लंघी निं सकदा। गुरु कोलू तरीका सिक्खना ऐ, गुरु कोलू जुक्ति सिक्खनी ऐ कि गुरुदेव, तुसें रब्ब कि'यां पाया, मिगी बी ओकड़ा तरीका दस्सो कि में बी उस चाल्ली रब्ब गी पां। में सना दा कि चलाक बंदा ते अहंकारी बंदा परमात्मा गी नेईं पाई सकदा। दुर्योधन चलाक किन्नी दूर होई गेआ रब्ब कोल। ते रावण घमंडी ही, ओह् बी रब्ब कोल दूर होई गेआ। गुरु महाराज गी आखना, "गुरु महाराज, मिगी ओकड़ी जुक्ति देओ, जेह्ड़ी जुक्ति कन्नै तुसें रब्ब पाया, में बी उस चाल्ली रब्ब पाई लैं।" एह् ते पक्की गल्ल ऐ कि गुरु दे बगैर रब्ब निं मिलदा। ओह् ते गुरु ने गै दस्सना ऐ तरीका रब्ब मिलने दा। जि'यां साढ़ी देवी भजन गा दी ही ना, नौ दरवाजे ते 10वां रब्ब मिलदा। एह् नमें दरवाजे दे बारे च बी गुरु गै दसदा। ते 10वें दरवाजे दी चाबी बी गुरु कोलू गै मिलदी। गांदे निं ऐ, चाबी 10वें दुआरे दी, बिना भागां निं लभदी, चाबी 10वें दुआरे दी, बिना भागां निं लभदी। चाबी 10वें दुआरे दी, बिना भागां निं लभदी। चाबी 10वें दुआरे दी, बिना भागां निं लभदी। तो नौ दरवाजे साढ़ी माया। ते जेह्ड़े नौ दरवाजे न, इं'दे च माया ऐ। 10वां द्वार च सतगुरु दा वास, 10वें द्वार च परमात्मा दा वास, 10वें द्वार च आत्मा दा वास। ते 10वां द्वार आपूं नेईं खु'लदा। हुन थुआड़े घरा दी चाबी दा ते तुसें पता ऐ, मी चली जांग, तुस खरे चाबी कुत्थै रक्खी आए दे? जित्थै रक्खी आए दे, तुसें फटोफट जाना, चाबी लैनी ते खोह्ल्ली लैना कमरा। पर मी कि'यां खोह्ल्लां थुआड़े घरा दा कमरा? क्योंकि चाबी दा तुसें पता। इ'यां गै 10वें द्वार दी चाबी सतगुरु कोल। उत्थै प्रवेश होंदा गै सतगुरु दी कृपा कन्नै। तो राजा त्रिशंकु आखन लगा गुरु वशिष्ठ गी, "गुरु जी, मेरे कोल कोई ऐसा कर्म कराओ, ऐसा यज्ञ कराओ, जेह्दे कन्नै शरीर लेइयै बी स्वर्ग जां। इक मिसाल बनी जाए दुनिया च, इक इतिहास बनी जाए कि राजा त्रिशंकु शरीर गी लेइयै स्वर्ग गेआ, राजे दा संस्कार नहीं होया। कोई ऐसा यज्ञ कराओ मेरे को।" गुरु वशिष्ठ ने हत्थ जोड़ी ओड़े। उन्नै आखेआ, "राजा, बेशक तू मेरा जजमान आ, पर ऐसा कोई शास्त्रें च कर्म नहीं है, ऐसा कोई शास्त्रें च विधि नहीं है कि शरीर लेइयै बंदा स्वर्ग जाए। हां, कोई रब्ब अपनी मर्जी कन्नै कोई लेई जाए ते ओह्दी रब्ब दी ते लीला गै बक्खरी होई। रब्ब कृष्ण जि'यां ग्वालें गी बैकुंठ लेई गेआ, ओह् रब्ब दी गल्ल ते बक्खरी ऐ, रब्ब कुछ बी करी सकदा। पर कोई ऐसी विधि है नहीं कुसै शास्त्र च लिखी दी कि जींदा बंदा स्वर्ग चली जाए। हां, शरीर छोड़ियै जाई सकदा बंदा, क्योंकि सच्चा गुरु, ते सच्चा गुरु कुसै गी बैह्में च नहीं पांदा। सच्चा संत लोकें गी बैह्में चों बाहर कढदा, भरमें चों बाहर कढदा। बैह्म भरम बंदे दा मन मैला करी ओड़दे। जिन्ना जिन्ना बंदा बैह्में भरमें च फसदा जाग, इन्ना इन्ना रब्ब कोलों दूर होंदा जाग, इन्ना इन्ना लोभी लालची होंदा जाग। जि'यां पिच्छे जेही आश्रम दे मंदर दे विच इक जनानी आई, आखन लगी, "महाराज," उन्नै बिल पत्तर हत्था च फड़े दा, आखन लगी, "महाराज, एह् देओ हां।" में आखेआ, "ओह् केह् गल्ल, तूं अग्गें गै फड़े दा ते में कैह्ली देआं?" एह् नेईं आखदे, बिल पत्तर गुरु कोलों लैओ ते लत्तां पीड़ां ठीक होई जंदियां। मत दस, जे बिल पत्तर कन्नै लत्तां पीड़ां ठीक होन ते एड्डे एड्डे हॉस्पिटल कैह्ली खु'ल्ले दे? फिर एड्डी एड्डियां डिग्रियां डाक्टरें गी करने दी, 30-30, 40-40, 50-50 लक्ख खर्चने दी केह् लोड़ ऐ? कुछ नहीं होना। जो कुछ होना थुआड़े कर्म कन्नै होना। बैह्में च नहीं रहो। बैह्म तुसें लालची बनाई ओड़ग और बैह्म तुसें गी दिनों दिन रब्ब कोलों दूर करदे। में आखेआ, "भई, जे मेरे फड़ाने कन्नै बिल पत्तर तेरे गोडे पीड़ ठीक होई जंदे ते एह् लै।" आई म्हीने 2 म्हीने बाद, महां, "सना, गोडे पीड़ ठीक होई?" आखन लगी, "मासा फर्क बी है नहीं।" ते में आखेआ, "कुत्थूं सुनेआ तूं?" "एह् टीवी च सना दे, एह् शिव जी पर चढ़े दा, पत्तर खाओ ते लत्तां पीड़ां ठीक होई।" और में आखेआ, "बस इ'यै लालच थुआड़ा बेड़ा गर्क करी ओड़ग। इ'यै लालच तुसें सच्ची भक्ति नहीं करन देनी, इ'यै लालच तुसें राम दा नांऽ नहीं जपन देना। तुसें रौह्ना इ'नें बैह्में पखंडें च पेदे।" जेह्ड़ा असली संत होंदा, ओह् दुनिया गी भरमें चों बाहर कढदा, बैह्में चों बाहर कढदा। कर्म करो, कर्म जेह्ड़ा सब तों महान ऐ भाई। ओह् कर्म करने जेह्ड़े कर्म शास्त्र सानू आज्ञा करा दा। जिस कर्म दी शास्त्र आज्ञा नेईं करा दा, ओह् नेईं करना, ओह् पाप ऐ। तो मैं सना दा हा कि गुरु वशिष्ठ आखन लगा, "राजा, मेरे कोल कोई ऐसा यज्ञ नहीं, कोई कर्म नहीं, कोई विधि नहीं, जेह्दे कन्नै तू शरीर समेत स्वर्ग चली जा।" हां, शरीर छोड़ियै तुगी जाने पौना, ओह् बी पुन्न करगा ते तां। आखन लगा, "नेईं।" जिसलै गुरु वशिष्ठ ने ना करी ओड़ी, क्योंकि सच्चा गुरु, सच्चा गुरु कुसै गी बैह्में च पांदा गै नहीं ऐ, सच्चा गुरु ते कुसै गी लालच दिंदा गै नहीं ऐ, सच्चा गुरु ने कुसै कन्नै पखंड करना गै नहीं ऐ। गुरु वशिष्ठ जैसा गुरु कौन होना जेह्ड़ा भगवान दा गुरु? भगवान गी चेला बनाया जिन्न, ओह्दे कोलू गुरु केह्ड़ा अच्छा होना? उन्नै आखेआ, "भाई गल्ल सुन, कोई विधि नहीं शास्त्र च कि शरीर समेत स्वर्ग जाने आह्ली।" आखन लगा, "नेईं, मेरा संकल्प ऐ।" फिर ओह् गुरु वशिष्ठ दे 100 पुत्तरें कोल गेआ। गुरु वशिष्ठ दे 100 पुत्तर हे। कथा सुनी, 100 पुत्तरें कोल गेआ, बारी बारी सारें कोल। पैह्ले प्यो गी पुच्छेआ, प्यो ने ना करी ओड़ी, फिर पुत्तरें कोल गेआ। जाइयै बारी बारी पुच्छा दा भी मिगी कोई जग कराओ, कोई ऐसा कर्म कराओ जेह्दे कन्नै मी शरीर समेत स्वर्ग जां, शरीर गी लेइयै स्वर्ग चली जां। पुत्तरें बी ना करी, पुत्तरें बी आखेआ कि कोई विधि नहीं ऐ शास्त्र च, कोई ऐसा यज्ञ गै नहीं जेह्ड़ा शरीर छोड़ियै तुगी जाने पौना स्वर्ग। आखन लगा, "फिर मी तुसेंगी गुरु छोड़ी ओड़ङ, मी तुसेंगी अपना परोह्त नहीं बनाङ, मी कोई होर गुरु बनाई लैङ। जे तुसें मिगी स्वर्ग नेईं भेजना शरीर समेत, ते मी तुसेंगी गुरु छोड़ी ओड़ङ, कोई होर गुरु धारी लैङ।" एह् धमकी दित्ती, एह् धमकी दित्ती। कु'न? राजा त्रिशंकु ने। जिसलै धमकी दित्ती ना ब्राह्मणें गी, गुरु वशिष्ठ दे पुत्तरें गी, गुरु वशिष्ठ दे पुत्तरें राजे त्रिशंकु गी श्राप देई ओड़ेआ। उन्नै आखेआ, "जा, तुगी गुरु पर विश्वास नहीं है, और जिसी गुरु पर विश्वास नहीं है, तेरा सारा कीते दा निष्फल गया, तेरे कीते दे यज्ञ निष्फल गए, तेरे कीते दे दान निष्फल गए, क्योंकि तुगी गुरु पर विश्वास नहीं। जा, तू चंडाल होई जा।" गुरु वशिष्ठ दे 100 पुत्तरें आखेआ, "चंडाल योनि च चली जा तू, तुगी एड्डा पाप लग्गी ऐ, एड्डा पाप लग्गी ऐ तुगी कि तेरे पुन्न गै खत्म होई गे सारे।" जिसलै तू इन्नी गल्ल आखी कि मी कोई होर गुरु बनाई लै। उस कन्नै तेरे पुन्न खत्म होई। हून तुगी चंडाल बनने पौना, नीच बनने पौना। मती खंदा खंदा थोड़ी बुलू गया। ओह् स्हाब ऐ ना, भगवान दे उप्पर आस लाइयै बहो। उस्सा समें कोई दो साधु बैठे दे हे तप करन। ते ते नारद लंघा दे हे, उ'नें पुच्छेआ इक साधु गी, "भाई, तूं कैह्दे लेई तप करा?" उ'न्नै आखेआ, "पैह्लें एह् दस्स कि तूं आया कुत्थूं, जेह्ड़ा मिगी पुच्छा दा?" उ'न्नै आखेआ, "में भगवान दे घर आया।" "अच्छा, में नारद आं, तूं भगवान दे घर औना जन्ना?" उ'न्नै आखेआ, "रोज।" उ'न्नै आखेआ, "फिर में ते भगवान गी पाने लेई तप करां।" ते नारद, भगवान गी पुच्छी आया हा कल, ते किन्ना चिर मिगी तप करने पौग ते तूं मिलगा? नारद आखा दे, "ठीक ऐ, कल पुच्छियै दस्सें।" थोड़ी अग्गें गे ते इक साधु होर बैठे दा। नारद उत्थै गे, उ'न्नै बी पुच्छेआ, "सना कौन?" उ'न्नै आखेआ, "नारद आं, भगवान दे घर आया ते भगवान दे घर जा दा।" उ'न्नै आखेआ, "यार, फिर मेरी सफारश करेआं, भगवान गी पुच्छी आया ते कदूं मिलगा? किन्ना चिर मिगी तप करने पौग?" उ'न्नै आखेआ, "कल सना।" नारद गे भगवान कोल, आखन लगे, "भगवान, दो साधु मिले न, बक्खरे बक्खरे बूह्टे ख'ल्ल बैठे दे न। उ'नें आखेआ कि भगवान गी पुच्छी आया, किन्ना चिर असें तप करने पौना ते तुस दर्शन देगे ओ?" भगवान ने आखेआ, "नारद, उ'नेंगी सनाया, जिन्ने उस पेड़ पर पत्तर न, हून लक्खें दे स्हाबा पत्तर होंदे बड़ा दे, बोड़ा दे।" उ'न्नै आखेआ, "जिन्ने उस पेड़ उप्पर पत्तर न, इन्ने ज्हार साल तप करगे ओ ते फिर नहीं तुसें मिलना।" दौनें गी सनाई ओड़ेआ। नारद आए, दूए दिन साधु आखन लगा, "सना, भगवान केह् आखा दा, कदूं मिलना?" उ'न्नै आखेआ, "जिस पेड़ दे ख'ल्ल बैठे दा ना, जिन्ने इस पेड़ उप्पर पत्तर न, इन्ने गै ज्हार सालें बाद तुगी मेरे दर्शन होने न।" उ'न्न उस्सै मौके माला मारी छंडियै, हैं, कच्चा बंदा हा। केईं होंदे ना, अपनी इ'यां दूए अ'ल्ल दिक्खियै भक्ति करदे, ओह् डिग्गी पौंदे। भक्ति ओह् ऐ जेह्ड़ा अपना मन बनाइयै कीती जाए। देखो देखी आह्ली भक्ति तोड़ा निं निभदी। केईं लोक होंदे सोचदे, "एह् करा दा ते में बी करां।" ओह् जेह्ड़ा करा दा उसी सोआद आवा दा ते करा दा, ते जेह्ड़े तुस ओह्दे अ'ल्ल दिक्खियै करा दे, थुआढ़ा विश्वास है निं। उन्न माला छंडियै मारी ते चुप करियै उट्ठेआ ते घरै गी चली गेआ। आखन लगा, "इस पर पत्तर बड़े न, इन्ने ज्हार कु'न साल पेई र'वै इत्थै?" ओह् गेआ निकली। ते दूए कोल गेआ, उन्न आखेआ, "सना नारद, केह् आखा दे भगवान?" उन्न आखेआ, "जिन्ने जिस पेड़ ख'ल्ल बैठे न, जिन्ने पत्तर न, इन्ने ज्हार साल होङन ते तुगी दर्शन होङन।" ते ओह् महाराज नच्चन लगी पेआ, खुश होई गेआ, आखदा, "शुक्र ऐ, इक दिन भगवान ने मिलना ते है ना।" ओह्दा विश्वास होर दृढ़ होई गेआ कि मिलना है ना। जिसलै नच्चन लगी पेआ खुशी बिच, उस्सै मौके भगवान ओह्दे सामने प्रगट होई गे, उस्सै मौके प्रगट होई गे। कैह्ली? त्रै पैर धरती लेइयै उसी ब'न्नी देआ हा, ते राजा बलि राक्षस, उन्नै आखेआ, "प्रभु, में केह् खांगा?" उन्नै आखेआ, संतें दे होन करदे ते गुआले नुआले कपड़ें कन्नै करदे, ओह् राक्षस खा करदे। ओह् देवतें गी पूजा करग, ना पितरें गी पूजा। जेह्ड़े मंदर जाने आह्ले कपड़े, पूजा करने आह्ले कपड़े, ओह् सुच्चे ते साफ होने चाहिदे। अगर तुसें सुच्चे साफ कपड़े पाइयै पूजा नेईं कीती ते थुआड़ी पूजा निष्फल गेई, कोई फायदा नेईं पूजा करने, नुकसान होना, फायदा नेईं। एह् शास्त्र दा। मत जेह्ड़े कपड़े पाइयै तुस रातीं बिला दे ओ गड्ढा पर, उ'ऐ कपड़ें कन्नै हवन करन लगी पवो, कोई फायदा नेईं, नुकसान होना ही तुसें, फायदा नेईं। जेह्ड़े पूजा आह्ले कपड़े न, ओह् सुच्चे रक्खा करो, साफ। ओह् सिर्फ मंदर जाने आह्ले कपड़े न, ओह् सिर्फ मंदर जाने आह्ले कपड़े। मंदर जाने आह्ला सूट थुआढ़ा बक्खरा होऐ, धोते दा, साफ सुथरा, क्योंकि देवतें दी पूजा करनी ऐ तुसें। देवते पवित्रता गी मंगदे न। अगर तुस पवित्र नेईं ऐ, थुआड़ी पूजा देवतें स्वीकार गै नेईं करनी ऐ। तां लोक पूजा बड़ी करा दे न, लेकिन फल की नेईं लब्भा दा? एह् कारण ऐ नेईं फल लब्भने दा। 32 अपराध न पूजा दे बिच। जेह्दे कन्नै फल नेईं मिलदा। केह् फायदा ओह्दा? नुकसान करना उल्टा, केह् फायदा? इस करियै पूजा च बौह्ने लेई बिल्कुल पवित्र होइयै पूजा करनी, तां जाइयै पूजा दा फल मिलदा। नेईं ते तुस देवतें गी बलवान निं करा दे, तुस राक्षसें गी होर ज्यादा तगड़े करा दे। अग्गें राक्षसें दा राज दिनों दिन बधदा जा दा। होर ज्यादा राक्षसें गी बलवान निं करो। सुच्चे कपड़े पाने, सुच्चे बनियै मंदर जाना, सुच्चे बनियै पूजा करनी, फिर ओह्दा फल लभदा। एह् शास्त्र साढ़े आखदे। अगर तुस बाथरूम गे ओ, बाथरूम जाने दे बाद तुसें हत्थ पैर नेईं धोते, करूली नेईं पीती, अपने उप्पर कोई गंगा जल नेईं सुट्टेआ, ते थुआड़ी पूजा ओह् बी निष्फल ऐ। कोई फायदा नेईं पूजा, कोई फायदा। बाथरूम जाने दे बाद च थुआड़े शुद्धि जरूरी ऐ। शुद्धि दे बगैर पूजा दा कोई फायदा, कोई फायदा नेईं पूजा दा, जे तुस शुद्ध नेईं ऐ। एह् चेता रक्खा करो। ओह् पूजा राक्षसें गी प्राप्त होंदी ऐ, देवतें गी। ओह् राक्षस खोही लैंदे देवतें कोल। सुच्चे कपड़े रक्खो पूजा आह्ले, पवित्र कपड़े, ओह् सिर्फ मंदर जाने आह्ले कपड़े होन और पूजा करने आह्ले कपड़े। एह् निं उ'नें कपड़ें कन्नै तुस पट्ठे बड्ढा दे ओ, उ'नें कपड़ें कन्नै तुस बाथरूम बड़ा दे ओ, उ'नें कपड़ें कन्नै तुस हवन करा दे ओ, कोई फायदा निं, नुकसान होना तुसें। एह् में तुसें दस्सी, फायदा निं होना, नुकसान। सुच बड़ी जरूरी, पवित्रता, सोच, सोच, पवित्रता, अंदर दी पवित्रता, बाहर दी पवित्रता। बाथरूम गे, हत्थ पैर धोइयै, फिर आचमन करियै, शैल पवित्र होइयै, फिर पूजा च बवो। अगर तुस बाथरूम गे ओ, पैर नेईं धोते, हत्थ नेईं धोते, तुस हवन करन लगी पे ओ, थुआड़ा हवन कीते दा बिल्कुल बेकार, कोई फायदा नेईं। ओह् पूजा राजा बलि खंदा, ओह् राजे बलि गी दित्ते दा भगवान ने। जेह्ड़े सुच्चे कपड़े पाइयै पूजा नेईं करन, ओह् राजा बलि तू खाता। जेह्ड़े बगैर न्हाते धोते पूजा करन, ओह् तुस खाओ। करा दे देवतें गी खुश, होआ दे राक्षस खुश, फायदा केह् होआ? कोई फायदा। इस करियै पवित्रता जरूरी। पवित्रता बगैरा फिर जिन्ने धोड़ी जग्गोपवीत नेईं होवे, इन्ने धोड़ी पूजा स्वीकार गै नेईं होंदी। ब्राह्मण, क्षत्री, वैश्य, इ'नेंगी शास्त्र दी आज्ञा जनेऊ पाने दी। जनेऊ पाए बगैर थुआड़ा कुछ भी कीते दा नेईं पुज्जा दा, नेईं पुज्जा। जनेऊ दा कोई भार ऐ गै? जनेऊ दे बगैरा ना पितर कार्य होआ दा थुआड़ा, ना देव कार्य होआ दा। जनेऊ दा कोई भार ऐ? केह् भार ऐ जनेऊ? जनेऊ दे बगैरा कीते दा पूजा निष्फल जंदी। शास्त्र दी आज्ञा इ'नें त्र'ऊं बर्णें गी जग्गोपवीत जनेऊ पाने। हां, जेह्ड़ा कनिष्ठ वर्ण ऐ, उसी आज्ञा नेईं। ओह् अगर इ'यां बी करी ओड़े ते ओह्दी चली जा। ओह् इ'यां बी पूजा करे ते ओह्दी स्वीकार ऐ। पर एह् जेह्ड़े त्रै वर्ण ऐ, एह् जनेऊ दे बगैरा पूजा करदे ते नेईं फल गै नेईं लगदा। एह् शास्त्र दी आज्ञा। उस समें राजा त्रिशंकु विश्वामित्र गी आखा दे कि महाराज जी, मेरे दो लक्ष्य न। इक लक्ष्य ऐ कि में सने शरीर स्वर्ग जां, दूआ मेरा लक्ष्य ऐ कि चंडाल बनी। ऐसा कोई यज्ञ कराओ जेह्ड़ा शरीर समेत में स्वर्ग जां। विश्वामित्र अग्गें रोया राजा त्रिशंकु, महाराज जी, आस लेइयै आया, विश्वास लेइयै आया थुआड़े कोल। इक तुस ऐसे संत ओ जेह्ड़े मिगी तारी सकदे। विश्वास, विश्वामित्र तपस्वी बड़ा। विश्वामित्र इन्ना तपस्वी ऋषि ही, कोई स्हाब नहीं। उस्सै समें ते जेह्ड़ा बुड्ढियें गी ताजा च औंदा, पित्तला दे भांडे, श्रद्धा ते बड़ी ऐ भाई। मी ते इं'दा गलास दिक्खी दिक्खी र्हान होआ ना, एह् गलास कड्ढेआ कुत्थुं ऐ? हैं? श्रद्धा गै बंदे गी पार लांदी। श्री राम जय राम जय जय राम। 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 बोलो। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम बोलो राम जय जय राम। श्री राम जय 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 राम जय जय राम। मुझ पापी को तारो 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 राम। देर न लाओ सीताराम। देर न लाओ सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय राम। श्री राम जय राम जय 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 जय राम। राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। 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 राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। ओ सियावर रामचंद्र भगवान की जय। नारायण। राजा त्रिशंकु अपना गुरु बदली बैठा। गुरु बदलने कन्नै ओहदे पुन्न खत्म होई गे, ओह चंडाल होई गेआ। फिर ओह विश्वामित्र कोल गेआ गुरु धारने लेई। विश्वामित्र गी आखा दा, "महाराज जी, में थुआड़े कोल आस लेइयै आया, मेरियां दो डिमांडां न। इक डिमांड ऐ कि में सने शरीर स्वर्ग जां, ते दूई डिमांड ऐ मेरी कि में इस चंडाल तत्व कोलू मुक्त होवां। कुसै गी मूंह दस्सने दे काबल गै नहीं रेहा।" विश्वामित्र ने आखेआ, "पैह्ले चल मेरे कन्नै, तेरी में शुद्धि करां, तुगी पवित्र करां में। चल मेरे कन्नै, पिच्छे पिच्छे आंदा जा, सारे तीर्थियें पर न्हाओ।" पैह्ले पूजा करने दा अधिकारी ते बन। कोई जग करना होऐ, पैह्ले ब्राह्मण केह् करवांदे? केह् केह् करवांदे? प्रायश्चित होम, फिर 10 प्रकार दे स्नान, गौ मूत्र दा स्नान, गवा दे गोहे दा स्नान, दुद्ध दा स्नान, देहीं दा स्नान, घ्यो दा स्नान, तुलसी दी मिट्टी दा स्नान, गंगा जल दा स्नान, 10 प्रकार दे स्नान करवाइयै बंदे गी पूजा करने दे काबल करदे कि हून तू पूजा च बेही सकै। फिर 10 प्रकार दे ओह्दे कोल दान करवाने, 10 महादान। दान बड़े न, पर साढ़े शास्त्रें च 10 महादान, जेह्ड़े गरुड़ पुराण दे तैह्त। महादान होंदे जेह्ड़ा करियै निं गेदा होऐ। महादान च आंदा इक गुड़ दान, गुड़ा दा दान, एह् महादान। नमक दान, नमक दा दान, एह् महादान। चांदी दान, सुन्ना दान, गऊ दान, तिलें दा दान, एह् महादान। वस्त्र दान, एह् महादान। एह् सारा कुछ कराइयै फिर बंदा पूजा च बौह्ने दे काबल होंदा, फिर उसी पूजा करने दा अधिकार मिलदा। दिक्खो, इ'यै गल्ल राजा त्रिशंकु आखा दा विश्वामित्र गी। विश्वामित्र आखा दे, "पैह्ले शुद्ध हो जग करने वास्तै, फिर तुगी भी भेजी ओड़ङ स्वर्ग, पर पैह्ले तू शुद्धि कर अपनी। चल मेरे कन्नै पिच्छे पिच्छे आई जा, पैह्ले तीर्थें पर न्हाओ, तेरी शुद्धि होवे, चंडाल तत्व तेरा खत्म हो, एह् जेह्ड़ा सराप लग्गे दा, एह् खत्म हो, फिर ते तू मंदर जाने दे काबल होगा, पूजा करने दे काबल।" भागवत कथा बिच बैठे दे आं, पूजा च, राती पैग लाई लेआ, दिने पूजा करा दे, ओह् पूजा करा दे आं, ओह् उल्टा पाप लग्गा दा असें, ओह् उल्टा पाप लग्गा दा। कि व्रत लैने पौंदे पूजा दे। उस समें सारे तीर्थें पर विश्वामित्र ने राजे गी नुहालेआ, कोई तीर्थ नहीं दुनिया दा छोड़ेआ, सारे तीर्थें पर नुहालेआ, पर राजे दी शुद्धि नहीं हुई, राजे दा चंडाल तत्व खत्म नहीं हुआ। दुखी होई गेआ विश्वामित्र भी, फिर त्रिशंकु भी, फिर भला स्यापा बनी। चंगा स्वर्ग जा दा, जे मी शुद्ध गै नहीं होआ दा, चंडाल तत्व कोल गै नहीं मुक्त होआ। फिर विश्वामित्र सोचा दे कि हून मेरा लक्ष्य पूरा नहीं होया, मैं हून धरती छोड़ियै नस्सी जाना। बड़ी बेइज्जती आह्ली गल्ल ऐ। लोकें आखना, "इन्ना तप जप कीते दा ते एह्दा इसी राजे गी फायदा ही कोई नहीं होआ। सारे तीर्थें पर भी नुहाली ओड़ेआ।" अजें दोए जने सोचा दे हे मरने दे बारे च, इन्ना धोड़ी मारकंडे ऋषि आए। मारकंडे ऋषि ओह् न जि'नें चार युग जिंदी उम्र ऐ। मारकंडे ऋषि दी उम्र ऐ चार युग। अमर ऐ, मरेआ निं ऐ, सिर्फ सप्पे दा ऐ। अश्वत्थामा मरेआ निं, हनुमान भी चिरंजीवी, अश्वत्थामा भी चिरंजीवी, मारकंडे भी चिरंजीवी। एह् मरे निं ऐ। मारकंडे ऋषि दी आयु चार युग ऐ, सतयुग, त्रेता, द्वापर, कलयुग। एह् चारे युग उ'नें अक्खें कन्नै दिक्खे दे न। मार्कंडे ऋषि मिली, और उस्सै मार्कंडे दी उम्र जेह्ड़ी ऐ 12 साल। 12 साल सारी ओह्दी उम्र ऐ। लंबी कि'यां कीती? अच्छे कर्म करने कन्नै उम्र बधदी, पुन्न करने कन्नै उम्र बधदी, गंदे कम्म करने कन्नै, पाप करने कन्नै उम्र घटदी। मारकंडे दी उम्र 12 साल ऐ। मारकंडे इक ब्राह्मण दा पुत्तर ऐ, ओह्दा नाम मरकुंड ब्राह्मण। मरकुंड ब्राह्मण ने गंगा दे किनारे बेहियै घोर तपस्या कीती पुत्तर प्राप्ति लेई। उस दी तपस्या पर खुश होइयै शंकर भगवान प्रकट होए। महादेव बोले, "बाबा अमरनाथ।" महादेव ने आखेआ, "ब्राह्मण, तेरी तपस्या पर मैं खुश होया, कोई वरदान मंग।" आखन लगा, "हे प्रभु, हे महादेव, हे गौरी शंकर, मैं पुत्र प्राप्ति लेई तप करां कि मिगी इक पुत्र तुस देई ओड़ो।" शिव जी ने आखेआ, "जा, तेरे पुत्र हो, छोड़ तप ते अपने घर आई जाओ।" दोए पति पत्नी, ओह् दोए पति पत्नी घर आए। कुछ समय बाद उं'दे घर पुत्र होया, जिसदा नाम मारकंडे होया। मैं दस्सा दा कि 12 साल उप्परा चार जुग उम्र कि'यां होंदी। पुत्र होया, बड़ी खुशी मनाई, बड़े गुड़ बंडे, बड़े पतासे बंडे, ते शुक्र ऐ पुत्र होया, बड़ी खुशी मनाई। इक दिन फिरदे फिरदे दो ब्राह्मण घर आई, मित्र ते वरुण, ते दोए ब्राह्मण। ते जिसलै दोए ब्राह्मण घर आए, ते हून तुसें पता, कोई विद्वान ब्राह्मण घर आवे ते अस बी अपने बच्चे दा टिबड़ा दस्सने आं, "महाराज दिक्खो ग्रां।" जिसलै मित्र वरुण दो ब्राह्मण आए, ते मरकुंड ब्राह्मण ने अपने पुत्रा दा हत्थ अग्गें कीता, मारकंडे दा, "महाराज दिक्खो मेरे पुत्रा दा टिबड़ा, हत्थ दिक्खो।" जिसलै उ'नें दौनें ब्राह्मणें ओह्दा हत्थ दिक्खेआ, उ'नें आखेआ, "तेरे पुत्रा दी उम्र सिर्फ 12 साल ऐ, सिर्फ 12 साल।" बैह्म पाइयै चली गे। बैह्म पाइयै चली गे। हून मां प्यो जेह्ड़े हे ना, ओह् जिसलै बच्चे दा जन्मदिन आंदा, रोन लगी पौंदे। जिसलै जन्मदिन आना, उ'नें रोन लगी पौना। सोचन लगे, इक साल घटी गेआ, एह् सतमां जन्मदिन, फिर इक साल घटी गेआ, 5 साल रेही गे। अठमां जन्मदिन, 4 साल रेही गे। नौमां जन्मदिन, 3 साल रेही गे। मां प्यो ने रोन लगी पौना। जन्मदिना पर लोक खुश होंदे ते मारकंडे दे मां प्यो रोंदे। जिसलै 11वां जन्मदिन हा ते मारकंडे आए, दिक्खेआ ते मां प्यो रोआ दे। मारकंडे जुआन होई पेदा हा, आखन लगा, "पिता जी, माता जी, तुस की रोआ दे? अज्ज मेरा जन्मदिन ऐ, तुसें खुश होना चाहिदा।" उ'न्नै आखेआ, "पुत्तर, इक साल रेही गेआ तेरा मरने, अस दुखी आं। बड़ी मुश्कलें पुत्तर थ्होया हा, तेरे टिबड़े उप्पर लिखे दा ऐ।" उ'न्नै आखेआ, "पिता जी, चिंता नहीं करनी, चिंता नहीं करनी, मैं मरंग गै नहीं, मेरी मौत गै नहीं होग।" उ'न्नै आखेआ, "बच्चू, ओह् कि'यां?" उ'न्नै आखेआ, "दिखदे र'वो कि'यां। मैं अमरनाथ दी भक्ति करंग, मैं शंकर भगवान दी भक्ति करियै, महामृत्युंजय दा जप करियै, मैं मरना गै खत्म करी ओड़ंग। तुस नहीं रोवो।" विश्वास दिक्खो बच्चे दा। बच्चा उस्सा दिन घरा चली गेआ मारकंडे, 11 साल दा हा, 12 सालें बाद उ'न्न मरना हा, उम्र गै इन्नी। चली गेआ घरा इक जंगल दे विच, जंगल बिच जाइयै इक नदी दा किनारा दिक्खेआ, इक पेड़ दे ख'ल्ल साफ सूफ कीते पत्ते, पत्ते साफ करियै उत्थै माड़ी जेही कुल्ली बनानी ते भजन करना हा शिव जी दा। जि'यां ओह् पत्ते साफ करा दा हा ना, ते पत्ते साफ करदे करदे ओह्दे बिच्चों इक शिवलिंग लब्भी, निक्का जेहा पराना शिवलिंग। बस उस शिवलिंग दे कंढे बेहियै मारकंडे ऋषि महामृत्युंजय दा जप करन लगे। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षीयमामृतात्। बस एह् मंत्र जपन लगे। ॐ हौं जूं सः ॐ भूर्भुवः स्वः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षीयमामृतात्। ॐ स्वः भवः भूः ॐ सः जूं हं ॐ। बस ऐसी सुरत जुड़ी, शब्द कन्नै कन्नै जपी जा दा, कोल शिवलिंग ऐ। जिसलै 12 साल पूरे होए ते मौत आई, क्योंकि उम्र गै 12 साल, आई गेई मौत। ओह् अग्गें शिवलिंग दे कोल अक्खां बंद करियै बैठे दा मारकंडे, ते मौत पिच्छे खड़ोती दी। ते मंत्र बंद करे ते मी लेआं इसी, ते ओह् मंत्र नहीं छोड़े। मंत्र शिव जी दा चला दा। ओह् मंत्र जपा दा हा, अक्खां बंद करियै। शंकर भगवान प्रकट होइयै मौत गी पुच्छन लगे, "कि'यां आया भाई तू? कि'यां आई?" आखन लगी, "महाराज, एह्दी उम्र खत्म होई गेई, एह्दी उम्र खत्म होई गेई, इसी लैन आए।" भगवान शंकर ने मौत गै मारी ओड़ी, टंगी ओड़ी त्रिशूला दे उप्पर मौत। जिसलै मौत मरी, हाहाकार मची। ते हुन मरना कुसै ने नहीं, मौत गै मरी गेई ते मरे कौन? फिर जमराज आया, मेरी कुड़ी मारी ओड़ी। गुस्से च आया जमराज, संडे पर बेहियै उसी लैन। अग्गें ओह् अक्खां बंद कीती दी जप करा दा। शंकर भगवान ने फिर आखेआ, "तू कि'यां आया?" आखन लगा, "महाराज, इक ते एह्दी उम्र खत्म होई गेदी, मेरी कुड़ी मारी ओड़ी तुसें मौत, इसी लैन आया।" उन्नै आखेआ, "तुगी बी पता ऐ मेरे कोल बेहियै जप करा दा, ओह् बी महामृत्युंजय दा।" शिव जी ने जमराज गी मारी ओड़ेआ। फिर आया सूरज भगवान, सूरज दा पुत्र जमराज, प्यो आई गेआ, मेरा पुत्र मारी ओड़ेआ। सूरज आया, भगवान ने सूरज गी बी टंगी ओड़ेआ। हाहाकार मची, ते सृष्टि बंद होई गेई, सूरज नहीं रेहा, मौत नहीं रेही, ते कि'यां कम्म चलना? फिर सारे देवता ब्रह्मा लेइयै आए शंकर भगवान कोल। शंकर भगवान जिसलै ओह् दिखदा पिच्छे, मारकंडे ते शिवलिंग गी कलावा मारी ओड़दा। केह् आखदा, "भोले बाबा, मिगी हुन मरने दा डर नहीं ऐ, मिगी तेरे कन्नै प्यार होई गेआ। जे में मरी गेआ ते तेरी पूजा कि'यां करङ? मिगी मौती दा डर नहीं, मिगी हुन स्वाद तेरी पूजा दा आन लगी पेआ।" ते जिसी पूजा दा स्वाद आन लगी पवे, ओह् मौत बी ओह्दा कक्ख नहीं बगाड़दी। स्वाद आन लगी पवे, जिसी कथा दा स्वाद आन लगी पवे, ओह्दा बी मौत कक्ख नहीं बगाड़दी। जिसी पूजा दा स्वाद आन लगी पवे, मौत ओह्दा बी कक्ख नहीं बगाड़दी। मौत बी ओह्दी मित्तर बनी जंदी। मौत उसी ज्यादा डरांदी जेह्ड़ा पूजा नहीं करदा, जेह्ड़ा कथा नहीं सुनदा, जेह्ड़ा भजन नहीं करदा, उसी ज्यादा डरांदी। जेह्ड़े चीजां करदे उसी मौत बी कुछ नहीं आखदी। दुख हसदे हसदे दुनिया चों जंदे। उस्सै समें शंकर भगवान गी सारे देवतें आखेआ, "महाराज जी, एह् तुसें केह् कीता?" शंकर भगवान ने आखेआ, "भई गल्ल सुनो, तुसें नहीं पता कि मेरे मंदर च बेहियै तप करा दा, मेरे घर बेहियै तप करा दा, जित्थै शिव शिवालय होंदा, ओह् मेरा घर होंदा, ओह् कलाश होंदा, ओह् कांशी क्षेत्र होंदा, जेह्ड़ा शिवालय होंदा। शिवालय च कीते दा करोड़ गुणा फल ज्यादा होंदा। ते ठीक ऐ, एह्दी 12 साल उम्र ह, जाओ, अज्ज दे बाद एह्दी उम्र बी चार युग करी ओड़ी, एह् मरग गै नेईं, एह् मरग गै नेईं। चार युग उम्र करी ओड़ी शिव जी महाराज, ओह् मारकंडे मरदा गै नेईं। 12 सालें मरने आह्ले दी उम्र चार युग। कु'न कीती? महामृत्युंजय मंत्र ने। मंत्र जपियै पुन्न करियै उम्र बधाई। तां अज्ज बी बच्चे दे जन्मदिना पर लोक केह् करदे? गोहे दा मारकंडे बनाइयै ते ओह्दी पूजा करदे। मारकंडे दी पूजा करने कन्नै बच्चे दी उम्र बधदी। ओह् मारकंडे ऋषि ऐ, जिन्नै चार युग अक्खीं कन्नै दिक्खे दे न। तो महादेव शंकर भगवान ऐसे न जेह्ड़े मृत्युंजय देवता न। मृत्यु बी ओह्दा कक्ख निं बगाड़दी जेह्ड़ा महामृत्युंजय दा जप करे। पर एह् निं कि 200-400 कन्नै, जिन्न लक्खें करोड़ें दे स्हाबा जप कीते दा। उस्सै समें मारकंडे ऋषि मिले विश्वामित्र गी। विश्वामित्र ने जिसलै दिक्खेआ, मारकंडे दे आश्रम च विश्वामित्र ते राजा त्रिशंकु गे। मारकंडे ऋषि ने विश्वामित्र गी आखेआ, "आओ मुनि, कि'यां आना ऐ? पर एह् थुआड़े पिच्छे कु'न ऐ चंडाल आवा दा?" विश्वामित्र ने आखेआ, "महाराज जी, एह् चंडाल निं ऐ, एह् राजा त्रिशंकु ऐ, सूरजवंशी राजा, जिन्न हजारां यज्ञ कीते दे न इस धरती दे उप्पर, ते ओह् राजा ऐ। एह् चंडाल कि'यां बनेआ? अपने गुरु दे श्राप कन्नै चंडाल बनेआ। पर मी इसी सारे तीर्थें पर नुहालेआ ऐ, ते एह्दा चंडाल तत्व खत्म होई जाए, पर कुतै निं होआ। हून मेरी बड़ी बेइज्जती होआ दी ऐ।" विश्वामित्र आखा दे, "हून में धरती छोड़ियै इसी लेइयै चलेआ कुतै।" मारकंडे ने आखेआ, "कुतै जाने दी लोड़ निं ऐ, कुतै जाने दी लोड़ निं ऐ। तुस इ'यां करो, कन्नै शिव जी दा मंदर ऐ, शंकर भगवान दा, इस गंगा च स्नान करो ते शंकर भगवान दे दर्शन करो। एह् गंगा पताल गंगा ऐ, पताल च निकली दी गंगा, इसदा नांऽ पताल गंगा। एह्दे च स्नान करवा इसी, स्नान कराइयै शिव जी दे दर्शन करा, एह्दा सारा चंडाल तत्व खत्म होई जाग। एह्दी देह फिर कंचन देह होई जाग, जि'यां पैह्ले राजा हे, इ'यां ते पाप खत्म होई जाग।" उस्सै मौके विश्वामित्र ने पताल गंगा च राजे त्रिशंकु गी नुहालेआ ते शिव जी दे दर्शन करवाए। हटकेश्वर भगवान, बोलो हटकेश्वर भगवान की। एह् हटकेश्वर भगवान गुजरात दे विच ऐ। एह् देवतें स्थापन कीते दा, कुसा समें च सुन्ने दा शिवलिंग स्थापन कीता देवतें। उत्थे न्हौने कन्नै ओह्दी कंचन देह होई गेई, सुन्ने आंह्गर लेखा शरीर होई गेआ, साफ सुथरा। शिव जी दे दर्शन करने कन्नै जिसलै ओह्दा चंडाल तत्व शुरू होया, उस्सै समें विश्वामित्र ने आखेआ, "राजा, हून तू यज्ञ करने दा अधिकारी बनेआ, हून तेरी शुद्धि होई ऐ, हून तू पूजा करी सकना। पैह्ले तुगी पूजा दा अधिकार नहीं ऐ। पूजा दा अधिकार भी उस बंदे गी ऐ जेह्ड़ा पवित्र ऐ, शुद्ध ऐ। झूठा झूठा ते पूजा दा भी अधिकारी ऐ।" उस्सै समें उन्नै आखेआ कि हून तू शुद्ध होई जा, तू जग दी समग्री कट्ठी कर, मी तेरे कोल ऐसा जग करांग, तुगी जींदे स्वर्ग भेजी ओड़ां। विश्वामित्र ने आखेआ, "तू समग्री कट्ठी कर ते मी ब्रह्मा दे कोल पुच्छी औना, ब्रह्मा गी, ते मी, मेरा जजमान बनेआ राजा त्रिशंकु, मी ओह्दे कोलू इक जग कराना ते उसी जींदे स्वर्ग गी भेजना। मी ब्रह्मा गी पुच्छी औना कि कोई विधि ऐ कि जींदे स्वर्ग जाने आह्ली, ते तू समग्री कट्ठी कर।" इस्सै जगह च जग होग। ते सुंदर जगह, इत्थै तुगी शुद्धि होई ऐ, पवित्र जगह ऐ।" उस मौके राजा त्रिशंकु उस जग दी समग्री कट्ठी करन लगी पेआ। विश्वामित्र ब्रह्मलोक च चली गे। ब्रह्मा गी जाइयै विश्वामित्र ने आखेआ, "पिता, मैं गुरु बनेआ ते चेला बनाया, ते हून गुरु दा फर्ज ऐ चेले गी तारना। जे गुरु चेले गी तारे नेईं ते फिर ओह् गुरु कैह्दा?" ते महाराज जी, मेरे चेले दी डिमांड ऐ कि शरीर समेत स्वर्ग जाना। ते कोई विधि ऐ थुआड़े वेदें पुराणें शास्त्रें च? थुआड़े हत्था च चार वेद न, दिक्खो जे है ते में ओकड़ा जग कराइयै उसी तारी ओड़ां। ब्रह्मा ने आखेआ, "वत्स बेटा, ऐसी कोई विधि नहीं है। कुसै शास्त्र च विधि नहीं है कि इस शरीर गी लेइयै बंदा उप्परले लोकें च जान लगी पवे ते फिर सारी दुनिया जान लगी पवे। हां, पुन्न करियै ते मरियै बंदा फिर जंदा ऐ। शरीर इत्थै छोड़ने पौंदा, क्योंकि पंज तत्व दा बने दा, मिट्टी दा बने दा ऐ, इन्न मिट्टी च मिलना ऐ, कोई विधि नहीं है।" ब्रह्मा ने भी जिसलै आखेआ, "कोई विधि नहीं है," राजे त्रिशंकु ने आखेआ, "मैं भी विश्वामित्र नहीं है।" विश्वामित्र ने आखेआ, "मैं भी विश्वामित्र नहीं है ब्रह्मा जी, जे मी राजे त्रिशंकु गी जींदे स्वर्ग नहीं भेजेआ।" महाराज जी, इन्ना विश्वास हा उसी अपनी तपस्या दे उप्पर। हालांकि कोई विधि नहीं है, पर आखा दा, "मी भेजना ऐ, हठ फड़ी लेदा, मी अपने चेले गी स्वर्ग भेजना जी।" विश्वामित्र वापस आए, ब्रह्मा ने आखेआ, "कोई विधि नहीं।" विश्वामित्र ने उस्सा समय शंकर भगवान दी पूजा शुरू करी, उस्सा मंदर दे विच, कुत्थै? हटकेश्वर भगवान। हटकेश्वर भगवान पताल चों निकले दे और देवतें स्थापन कीते दा। उस्सा मौके विश्वामित्र ने घोर तपस्या शुरू करी ओड़ी शंकर भगवान। जिसलै बड़ी ज्यादा तपस्या कीती अपने चेले वास्ते, शंकर भगवान प्रकट होए। शंकर भगवान ने आखेआ, "विश्वामित्र, तेरी तपस्या पर खुश होया, कोई वरदान मंग, मंग कुछ।" इक महादेव ऐसे न, इक शंकर भगवान ऐसे न, जेह्ड़े कुसा शास्त्र च लिखी दी गल्ल नहीं, ओह् भी पूरी करी ओड़दे। मरे दे बंदे गी जिंदा करी ओड़दे। शंकर भगवान ने आखेआ, "कुछ मंग।" विश्वामित्र आखन लगे, "प्रभु, मिगी एह् वरदान देओ, पैह्ले मिगी एह् वरदान देओ कि जि'यां ब्रह्मा ने सृष्टि रची दी ना, इ'यां मैं भी सृष्टि रचने आह्ला बनी जां। जि'यां ब्रह्मा ने दुनिया बनाई दी ऐ, जि'यां ब्रह्मा ने लोक बनाए दे न, स्वर्ग लोक, मात लोक, पताल लोक, इ'यां मेरे च भी ओह् शक्ति आई ऐ, मैं भी नमीं सृष्टि बनां। पैह्ले वरदान देओ।" उन्नै आखेआ, "ठीक ऐ।" शंकर भगवान, भोले भाले बाबा महादेव, शंकर भगवान इक ऐसे महादेव न, वरदान दिंदे होई सोचदे मासा निं, देई ओड़दे वरदान। भामें संकट अपने उप्पर गै आई जाए, तां उसी भोलानाथ आखदे। सनांदे निं ऐ। इक बारी इक भस्मासुर नां दा राक्षस होया। भस्मासुर ने शिव जी दा बड़ा तप कीता। शिव जी महाराज जिसलै उसी वरदान देन आए ते शंकर भगवान आखन लगे, "कोई वरदान मंग भस्मासुर गी।" भस्मासुर ने आखेआ, "प्रभु, मिगी एह् वरदान देओ, जेह्दे सिरा पर में हत्थ रक्खां, ओह् भस्म होई जाए। जेह्दे सिरा पर में हत्थ रक्खां, ओह् भस्म होई जाए।" शिव जी ने आखी ओड़ेआ, "जा, ऐसा ही हो।" महाराज जी, शिव जी कोलू गै वरदान लेआ भस्मासुर ने कि जेह्दे सिरा पर हत्थ रक्खां, भस्म। ते शिव जी दे कन्नै हे माता गौरा पार्वती। उस राक्षस दा मन बेईमान होई गेआ। आखन लगा, "एह् सप्प गला च पाए दे, सुआह् मली, ते इन्नी सुंदर स्त्री कन्नै लेइयै फिरा दा, पैह्ले इसी गै भस्म करां, तेरी घरै आह्ली खोई जा। पैह्ले एह्दे गै सिरा पर हत्थ रक्खियै इसी भस्म करी ओड़ां ते एह्दी पत्नी खोई लै। जिसलै मना च पाप आया ना, ते शिव जी कोलू गै वरदान लेआ, ते शिव जी दे सिरा पर गै हत्थ रक्खन चली पेआ। अग्गें अग्गें शंकर भगवान नट्ठा दे ते पिच्छें पिच्छें राक्षस। शिव जी ने अपने उप्पर गै संकट छेड़ी लेआ, इन्ना भोला। अग्गें अग्गें शिव जी महाराज, पिच्छें पिच्छें भस्मासुर। शिव जी महाराज नठदे, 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 नठदे भगवान गी याद कीता, शंकर, किसी नारायण गी याद कीता, कृष्ण गी याद कीता, "हे प्रभु, संकट दे समें तुस गै रक्षा करदे ओ, हे छल बल भगवान, मेरी रक्षा कर। संकट बनी ऐ, मेरे कोलू गै वरदान लेइयै ते मेरे सिरा पर गै हत्थ रक्खा दा ऐ।" शंकर भगवान उसलै नठदे नठदे शिव खोड़ी आई। शिव खोड़ी आह्ली गुफा। शिव जी महाराज उस राक्षस कोलू नठदे नठदे उस गुफा दे बिच जाई। शिव खोड़ी आह्ली गुफा, इन्नी हारी गुफा, इन्नी हारी। उस गुफा च लंघियै इ'यां नेड़े नेड़े होइयै लंघियै ते अंदर जाइयै शिवलिंग दे दर्शन होंदे। किड्डी लम्मी गुफा। उस गुफा दा लिंक ते दसदे अमरनाथ कन्नै अंदरों अंदर, पर ओह् बंद करी ओड़ी। पर अजें बी ओह् इन्नी हारी गुफा जेह्दे च लंघियै जाने पौंदा। जिड्डा मर्जी मुट्टा बंदा होवे, ओह् बी लंघी जंदा। जगह इन्नी हारी। शिव जी महाराज इत्थै आइयै कृष्ण गी याद कीता। भगवान कृष्ण ब्रह्मचारी दा रूप बनाइयै बामन रूप धारेआ भगवान ने। ब्राह्मण बनियै बामन रूप धारियै ते भस्मासुर दे अग्गें खड़ोई। भगवान कृष्ण ने आखेआ, "असुरराज, बड़ी तेजी च जा दे, बड़े तौले तौले जा दे, कुत्थै जा दे?" आखन लगा, "मैं शिव जी गी तुप्पा दा ऐ।" कृष्ण भगवान आखा दे, "कैह्दे वास्ते?" आखन लगा, "मैं ओह्दे कोलू वरदान लेआ ऐ भई जेह्दे सिरा पर मैं हत्थ रक्खां, ओह् भस्म होई जाए। ते मैं शिव जी दे सिरा पर हत्थ रक्खियै शिव जी गी भस्म करना ते ओह्दी घरै आह्ली खोई लै।" कृष्ण भगवान आखन लगे, "ओह् कोह्दे पर विश्वास करा दा शिव जी पर? शिव जी पर विश्वास करा दा, ओह्दे पर कौन विश्वास करा दा? ओह् मड़ियें मसानें च रौह्ने आह्ला, भूतें प्रेतें च रौह्ने आह्ला, ओह्दे वरदान कदें सच्चे होए? जेह्ड़ा सप्प गला च पाइयै फिरा दा, सुआह मलियै फिरा दा, ओह्दे वरदान पर विश्वास करा दा? पैह्ले तू जेह्ड़ा वरदान आ, उसी परखेआ, भला सच्चा गै झूठा?" आखदा, "परखेआ ते है निं।" ते उन्नै आखेआ, "फिर तू पागल आ, शिव जी पर कौन विश्वास करा दा? ओह् ते आपूं मस्त होए दा फिरा दा होंदा, ओह्दे पर ते कोई बी विश्वास निं करदा। पैह्ले परखी लै, वरदान सच्चा बी है कि झूठा ऐ?" आखन लगा, "गल्ल ते स्हेई ऐ, मैं परखेआ ते है निं, ते मैं इ'यां पिच्छें चली पेआ।" भगवान अग्गें छल बली गेआ। उन्नै आखेआ, "फिर कोह्दे पर परखां?" उन्नै आखेआ, "परखना कोह्दे पर ऐ? शिव जी पर, शिव जी दी पत्नी तुगी चाहिदी ना, गौरा?" आखन लगा, "हां।" ते उन्नै आखेआ, "गौरा ने शिव जी गी पसंद पता कि'यां कीते दा? तुगी पता ऐ?" आखन लगा, "नेईं।" भगवान कृष्ण आखन लगा, "शिव जी नचदे बड़ा शैल हन। इक दिन नच्चा दे हे ते गौरा गी नचदे पसंद आई गे। ते गौरा ने ओह्दे गला च जयमाला पाइयै उसी पति बनाया। तुम्मी पैह्ले नच्चना सिक्ख, जे गौरा गी पाना तूं ते।" आखला, "अच्छा, ते फिर मिगी नच्चना कौन सखाग?" उन्नै आखेआ, "मी सखाना।" मुरली आह्ले ने आखेआ, "मी सखाना।" आखला, "सखा फिर, जे नच्चने कन्नै लब्भी जाग मिगी ते केह् लोड़ ऐ इन्ने स्यापे करियै?" बस ओह् कृष्ण आखन लगे, "आ तुगी सखां नच्चना।" कृष्ण इ'यां नच्चन लगी पे, "मेरे आंगर लेखा तू बी नचदा जा।" ओह् बी नचदा गेआ, कदें इ'यां, कदें इ'यां, कदें इ'यां। फिर भगवान ने आखेआ, "इ'यां सिरा पर हत्थ कर अपने पर।" आखन लगा, "नाना, नाना, मी जेह्दे उप्पर हत्थ रखङ, ओह् ते भस्म होई जाग।" उन्नै आखेआ, "ओ पागला, पैह्लें परख ते करी लै, उप्पर जाई रक्ख हां।" उप्पर कीता, आखन लगा, "होआ भस्म?" "नेईं।" उन्नै आखेआ, "होर थोह्ड़ा ख'ल्ल कर।" होर ख'ल्ल कीता, आखन लगा, "हून होआ?" "अहें नेईं।" उन्नै आखेआ, "होर ख'ल्ल कर।" आखन लगा, "हून होआ?" "अहें नेईं।" "होर ख'ल्ल कर।" "अहें नेईं।" उन्नै आखेआ, "भाई, वरदान झूठा ई, होर ख'ल्ल कर।" जिसलै ओह् सिरा दे कन्नै हत्थ लाया ते भस्म होई, उत्थै भस्म होई। उसलै भगवान कृष्ण ने भोले बाबा गी बचाया, मुरली आह्ले ने बचाया। फिर भगवान ने आखेआ, "हून गुफा चों बाहर आ।" उन्नै आखेआ, "ओ जाओ, जानदे, इ'यै नेह् वरदान निं देआ कर, जेह्ड़ा तूं स्यापा अपने आपा पर गै पाई लैन्ना होन्ना।" उन्नै आखेआ, "केह् करां मुरली आह्लेआ, मेरा नांऽ गै भोला ऐ, मिगी दुनिया आखदी गै भोला ऐ। जिसलै कोई मेरा नाम जपदा ऐ, मेरा तप करदा, ते मिगी बी फिर कोई लिहाज निं करदा, में बी वरदान दिंदे कोई कसर नेईं छोड़दा। मेरा सुभाऽ इ'यै नेहा।" उन्नै आखेआ, "सुभाऽ ते है, पर इ'यै नेहा दोबारा निं करेआं। वरदान दिंदे होई सोचा कर, अज्ज ते में तुगी बचाई ओड़ेआ।" ते भगवान ने उसलै भस्मासुर गी भस्म करवाया, क्योंकि कृष्ण दी सियासत बड़ी अच्छी ऐ। कृष्ण जेहा कोई सियासती होई गै निं सकदा। राजनीति च नंबर 1 कृष्ण। राजनीति कृष्ण कोलू बद्ध कोई नहीं जानदा महाराज, क्योंकि कृष्ण ने 64 प्रकार दी विद्या पढ़ी दी है। 64 विद्या च हर इक विद्या आई दी। अस ते इक इक डिग्री आं, अजकल लोक इक इक डिग्री, कृष्ण कोल 64 डिग्रियां, 64 डिग्रियां। इत्थै कुसै कोल दो डिग्रियां होन ते ओह् भामें लुआरी लुआरी चलदा, ओह्दे कोल 64 डिग्रियां जेह्ड़ियां उन्नै हासल कीती दियां, 64 प्रकार दी विद्या प्राप्त कीती। घर आए मेरे नंद लाला, काली कंबली नाले रंग काला। घर आए मेरे नंद लाला, काली कंबली नाले रंग काला। घर आए मेरे नंद लाला, काली कंबली नाले रंग काला। घर आए मेरे नंद लाला, काली कंबली नाले रंग काला। मोर मुकुट मुरली वाला। मोर मुकुट मुरली वाला। मोर मुकुट मुरली वाला। मोर मुकुट मुरली वाला। भगतों का है रखवाला। भगतों का है रखवाला। ओ भगतों का है रखवाला। भगतों का है रखवाला। बन्ने हरि बोल। हरि बोल श्री राधे। नरसी भगत नंदड़ा माई। नरसी भगत नंदड़ा नाई। तारी सी मीरा माई। तारी सी मीरा माई। नरसी भगत नंदड़ा नाई। नरसी भगत नंदड़ा नाई। तारी सी मीरा माई। तारी सी मीरा माई। तुमने पावन गोपाला, काली कंबली नाले रंग काला। तुमने पावन गोपाला, काली कंबली नाले रंग काला। घरे आए मेरे नंद लाला। काली कंबली नाले रंग काला। हरि बोल। मोर मुकुट मुरली वाला। मोर मुकुट मुरली वाला। मोर मुकुट मुरली वाला। मोर मुकुट मुरली वाला। भगतों का है रखवाला। भगतों का है रखवाला। धन्य दवण गोपाला, काली कंबली नाल रंग काला। धन्य दवण गोपाला, काली कंबली नाल रंग काला। राधे राधे गोविंद गोविंद राधे। बोलो। गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद गोविंद राधे। राधे राधे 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 गोविंद गोविंद राधे। गोविंद गोविंद राधे। राधे राधे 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 गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद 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 गोविंद राधे। विश्वामित्र ने शिव जी कोलों वरदान मंगेआ। शिव जी आए, "महात्मा, बड़ी तप कीता, कोई वरदान मंगो।" तो विश्वामित्र ने आखेआ, "प्रभु, एह् वरदान देओ, में नमीं सृष्टि बनाई ओड़ां, नमां स्वर्ग बनाई ओड़ां, नमीं गै दुनिया बनाई ओड़ां।" शिव जी ने भी आखी ओड़ेआ, "जा, तेरा वरदान पूरा।" विश्वामित्र नमीं दुनिया बनान लगी पे। इक दुनिया अग्गें बनी दी ही, इक स्वर्ग होर बनाई ओड़ेआ विश्वामित्र ने। सृष्टि बनाने दा वरदान शिव जी ने दित्ता। दो इंद्र बनाई ओड़े, दो सूरज बनाई ओड़े, दो चंद्रमा बनाई ओड़े। दो देवता भी दो दो होई गे। अग्गें नौ ग्रैह् होंदे हे, 18 ग्रैह् होई गे। नमीं दुनिया जिसलै बनाना शुरू करी ओड़ी महाराज जी, हाहाकार मची गेई। जिसलै हून दो दो देवता होई गे ते लड़ाई ते पौनी। इक आखन लगा, "तुस मेरे चेले बनो," दूआ आखा दा, "मेरे चेले बनो।" लड़ाई पेई गेई दुनिया च। उस्सै समें सारे देवता, इंद्र आदि देवता कट्ठे होए ते ब्रह्मा कोल गे, आखन लगे, "पिता जी, इसी रोको विश्वामित्र गी, एह् ते भट्ठा बाली ओड़गे ते नमीं दुनिया बनाना शुरू करी, नमें स्वर्ग बना दा।" फिर ब्रह्मा सारे देवता कट्ठे होइयै ते विश्वामित्र कोल आए। ब्रह्मा ने रोकेआ विश्वामित्र गी, उन्नै आखेआ, "विश्वामित्र, एह् जेह्ड़े अग्गूं तू दुनिया बना दा, बंद कर, एह् ते कम्म खराब होई जा।" विश्वामित्र ने आखेआ, "इक शर्ता पर बंद करनी आ ब्रह्मा, पैह्ले मेरे चेले राजे त्रिशंकु गी स्वर्ग लेई जा कन्नै करियै, जींदे गी स्वर्ग जाग ते तां बी बंद करना ई। मैं वचन लेदा कि मैं अपने चेले गी जींदा स्वर्ग भेजां, शरीर समेत।" ओह् ब्रह्मा ने आखेआ, "ओ भ्रा, लेई जन्ना, तू बंद कर दुनिया बनाना।" उसले ब्रह्मा ने राजे त्रिशंकु गी स्वर्ग लेता, जींदे स्वर्ग। कु'न भेजेआ? विश्वामित्र। नकली स्वर्ग बनाई ओड़ेआ इक, सेम उ'ऐ जेहा। जि'यां साढ़े तिरुपति बालाजी साउथ बिच ना, हून जम्मू बी इक मंदर बनी गेआ, सेम उ'ऐ जेहा। पर उ'ऐ जेहा थोड़े बनी सकदा, नकली नकली होंदा, असली असली। तिरुपति बालाजी महाराज जी, ओह्दी कमाल गै बक्खरा। उत्थे ते 6-6 दिन, 3-3 दिन दर्शन करदे लगदे। नार्मल 12 घैंटे, 10 घैंटे लेइयै चलो, जे रश नेईं होवे ते दर्शन होई जा 10 घैंटे च। नार्मल रश नेईं होवे, 10 घैंटे, 12 तुसें लैना च लग्गने पौग दर्शन करने लेई, जे रश नेईं होवे। ते जे रश होवे ते फिर 6 दिन बी लग्गी सकदे। इस मौके हिंदुस्तान दा सब तो टाप उप्पर मंदर हो। ते वाकया मंदर ऐ भाई दिक्खने आह्ला। जिसलै बंदा उत्थै पुजदा ते सोचदा, "मैं केह्ड़ी दुनिया च आई गेआ?" इन्नी सफाई, इन्नी सुंदरता, प्हाड़ी दे उप्पर मंदर, इ'यां मंदर ऐ जि'यां कोई सोचदा बंदा कि मैं सच्चे मुच्चे स्वर्ग आई गेआ। ऐसा मंदर ऐ ओह् तिरुपति वाला। पर उत्थै बाल दान होंदे, बाल हर कोई उत्थै दान करदा। एड्डे एड्डे लम्मे जनानियें दे बाल जेह्ड़े मैंटें च टिंड घड़ियै परे सुट्टी ओड़दे। महाराज जी, अद्धे ते उस्तरे ना उ'नें रक्खे दे। इ'यां जनानियां बौंह्दियां, इक मारदे उस्तरा दे बाल परे। उत्थै बाल। ओम हरि ओम। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। लाल रंग चढ़िया, गुलाबी रंग चढ़िया, जी लाल रंग चढ़िया, गुलाबी रंग चढ़िया, लाल रंग चढ़िया, गुलाबी रंग चढ़िया, लाल रंग चढ़िया, गुलाबी रंग चढ़िया। आया जेड़ा कुरान शरणी आया, ओनू लाल रंग चढ़ेआ। नच्चो सखियो, मैनू लाल रंग चढ़ेआ। नच्चो सखियो, मैनू लाल रंग चढ़ेआ। वे नच्चो अड़ियो, मैनू लाल रंग चढ़ेआ। नच्चो सखियो, मैनू लाल रंग चढ़ेआ। श्री राधे हरि बोल। ए रंग चढ़ेआ मीरा बाई नू, ए रंग चढ़ेआ मीरा बाई नू, ए रंग चढ़ेआ मीरा बाई नू, रंग चढ़ेआ मीरा बाई नू। जी मीरा करे कलोल, ओह्दा श्याम ओह्दे कोल, ओनू किसे दी ना लोड़, ओथों लाल रंग चढ़ेआ। नच्चो सखियो, मैनू लाल रंग चढ़ेआ। नच्चो सखियो, मैनू लाल रंग चढ़ेआ। लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। गुरुदेव दे नाम दा रंग चढ़े दा। पढ़ो हां जरा कर दिक्खां मैं, किन्नी कुछ पार्टी ऐ। पढ़ो हां जरा कर। पढ़ो, वैसे भी आदमी होनी। शर्म आवा दी नहीं। पर ठाकेआ ते नहीं कुसै कुसै ने। जय हो, हरि बोल। लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। चढ़ेआ चढ़ाया जेड़ा बुरा निशानी आया, ओनू लाल रंग चढ़ेआ। नच्चो अड़ियो, मैनू लाल रंग चढ़ेआ। नच्चो अड़ियो, मैनू लाल रंग चढ़ेआ। लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। लाल रंग चढ़ेआ जी, रंग रंग चढ़ेआ। ए रंग चढ़ेआ पिलनी माई नू, ए रंग चढ़ेआ पिलनी माई नू, पिलनी माई नू, पिलनी माई नू, पिलनी माई नू, जी शबरी माई नू। पिलनी करे कलोल, ओदा राम ओदे कोल, ओनू किसे दी ना लोड़, ओनू लाल रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। अज नच्चो सखियो, सानू लाल रंग चढ़ेआ। सखियो जी, सानू लाल रंग चढ़ेआ। अज नच्चो सखियो, सानू लाल रंग चढ़ेआ। सखियो जी, अज लाल रंग चढ़ेआ। ए पिलनी करे कलोल, ओदा सतगुरु ओदे कोल, ओनू लाल रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। जी लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। श्री राधे हरि बोल, बड़े भाव से दोनों हाथ, जय हो। ए रंग चढ़ेआ मुरली जट नू, ए रंग चढ़ेआ मुरली जट नू, ए रंग चढ़ेआ मुरली जट नू, रंग चढ़ेआ संगत जट नू। ए संगतां करे कलोल, ओदा गुरु ओदे कोल, ओनू लाल रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। ए संगतां करे कलोल, ओदा सतगुरु ओदे कोल, ओनू किसे दी ना लोड़, ओनू लाल रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। श्री राधे हरि बोल। ए रंग चढ़ेआ धन्ने जट नू, रंग चढ़ेआ धन्ने जट नू, ए रंग चढ़ेआ धन्ने जट नू, रंग चढ़ेआ धन्ने जी संगतां करे कलोल ओह्दा, सतगुरु ओह्दे कोल, ओनू किसे तोड़ेओ, लाल रंग चढ़ेआ। नच्चो सखियो, सानू लाल रंग चढ़ेआ। सखियो जी, सानू लाल रंग चढ़ेआ। लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। कलोल ओह्दा, राम ओह्दे कोल, ओनू किसे दी ना लोड़, ओनू लाल रंग चढ़ेआ। नच्चो सखियो, मैनू लाल रंग चढ़ेआ। नच्चो सखियो जी, सानू लाल रंग चढ़ेआ। श्री राम हरि बोल। एह् रंग चढ़ेआ प्रहलाद भगत नू, एह् रंग चढ़ेआ प्रहलाद भगत नू। एह् रंग चढ़ेआ प्रहलाद भगत नू, एह् रंग चढ़ेआ प्रहलाद भगत नू। प्रहलाद करे कलोल ओह्दा, श्याम ओह्दे कोल, ओनू किसे दी ना लोड़, ओनू लाल रंग चढ़ेआ। नच्चो सखियो, अज्ज लाल रंग चढ़ेआ। सखियो जी, अज्ज लाल रंग चढ़ेआ। लाल रंग चढ़ेआ, गुलाबी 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 रंग चढ़ेआ। कि चढ़ेआ चढ़ाया जेह्ड़ा बुरा निशानी आया, ओनू लाल रंग चढ़ेआ। नच्चो सखियो, सानू लाल रंग चढ़ेआ। संगतो जी, अज्ज लाल रंग चढ़ेआ। नच्चो संगतो, सानू लाल रंग चढ़ेआ। संगतो जी, सानू लाल रंग चढ़ेआ। श्री राधे हरि बोल। दोनों हाथ सामने, बड़े भाव से ताली बजाते हुए। नच्चो सखियो, सानू लाल रंग चढ़ेआ। सखियो जी, सानू लाल रंग चढ़ेआ। कि चढ़ेआ चढ़ाया जेह्ड़ा बुरा निशानी आया, ओनू लाल रंग चढ़ेआ। नच्चो सखियो, सानू लाल रंग चढ़ेआ। नच्चो सखियो, सानू लाल रंग चढ़ेआ। नच्चो सखियो, सानू लाल रंग चढ़ेआ। सखियो जी, सानू लाल रंग जय जय श्री राधे श्याम। ओम। हुन सारे खड़े होइयै भगवान दी आरती करी लैओ, ओह्दे बाद प्रसाद। हे गिरधर तेरी आरती ना, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं। हे गिरधर तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे शोभे। मोर मुकुट प्यारे शीश पे शोभे। प्यारी बंशी मेरो मन मोहे। प्यारी बंशी मेरो मन मोहे। देख छवि बंसहारे मैं जाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी। चरणों से निकली गंगा प्यारी। जिसमें सागर आत्मा एक दर तेरी आरती गाऊं। सभनें सोभित वृषभानु दुलारी। सभनें सोभित वृषभानु दुलारी। श्री ललितादिक सब सखियां प्यारी। ललितादिक सब सखियां प्यारी। मैं उन चरणों के गुणगान गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो। श्री हरिदास के प्यारे तुम हो। मेरे मोहन जीवन धन हो। मेरे मोहन जीवन धन हो। वास सदा वृंदावन पाऊं। वास सदा वृंदावन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको रिझाऊं। गिरिधर तेरी आरती गाऊं। श्री श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। द्वादश ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 51 शक्ति पीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि शुकदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। दादा रंभा देव महाराज की जय। बाबा कालीवीर जी महाराज की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण।